जोहार संगवारी मन ला। सीजी सूर्या माही चैनल लाइक करो, सब्सक्राइब कराओ। सावन सोमवार के लास्ट दिन हे अउ भोले बाबा के बढ़िया सावन लास्ट हे। बहुत बढ़िया सुंदर भजन चौका आरती होइस हवय। हमन ला बहुत संगवारी मन ला बहुत अच्छा लगिस हे, सुनइया मन ला, बजइया मन ला, अउ हमन ला बहुत अच्छा लगिस हे। आज दर्शक मन हवय। मन के मंगल भजन ह बहुत सुंदर लगिस हे। महादेव जी के लास्ट सावन सोमवार में मंगल भजन चौका चलिस हे। आप मन बताओ, जैसे घर परिवार में ये छट्ठी हे, शादी बर बिहाव हे, मंगल खुशी हे, मकान उद्घाटन हे, तो ऐसे चौका भजन कराए बर संपर्क कैसे कर सकथन, बताओ आप मन। जी, आप हमारे मंडली से संपर्क करना चाहत हो तो हमारे मानस मंडली के नाम है श्री राम मानस मंडली, छत्तीसगढ़ नगर, रायपुर। और मोबाइल नंबर है 9300006113। अउ अपन कहाँ कहाँ गए हो अब तक बाहर? बाहर तो ऐसे हमन रायपुर में चारों दिशा में गए, लेकिन रायपुर से बाहर भी गए, बिलासपुर भी गए। तो अपन का का भजन करे हो अब तक? भजन ये शिव भजन है, राम जी के भजन है, माता जी के भजन है। अच्छा। सब भजन के साथ। तो संगवारी मन, आप मन ऐसे भजन चौका, मंगल भजन, वो उद्घाटन में, जैसे मैं बोले हूँ, पिछले समय भी बोले हूँ, करवाना आप मन चाहत हो खुशी के आगमन में, तो अपन के भजन मंडली मन से अपन संपर्क कर सकत हो। ये मंगल भजन करथे, बहुत सुंदर करथे। अपन वीडियो देखत रहो। अब मैं बने रहो सीजी सूर्य माही चैनल में, अपन के स्वागत है बिल्कुल। हरि माया बल बरनत पुनि पुनि परम सुजान। बाजा बाजे कह गए भरद्वाज मुनि द्वार। देवन सब आश्रम गए शंभु गए कैलाश। बारे बार विनती करी प्रेम सहित सिरु नाई। ब्रह्म भवन सनकादि गए अति अभीष्ट फल पाई। वासु चरण सिर नाई करी प्रेम सहित मति धीर। गरुड़ गए बैकुंठ तब हृदय राखि रघुबीर। जो जन जहाँ से आयो भवा कियो बयान। रामायण बैकुंठ बिदाए। जय जय सीता राम के, जय लक्ष्मण बलवान, जय हो राज सुग्रीव के, कहत चले हनुमान। एक घड़ी या दो घड़ी पुनि आया दुखिया, तुलसी चर्चा राम के कटे कोट अपराध। धन्य धन्य यह देश को, धन्य धन्य यह ग्राम, धन्य धन्य यह जीव को, लेत राम के नाम, लेत राम के नाम। बोल सियापति रामचंद्र की जय। पवन पुत्र हनुमान की जय। सभा में तुलसीदास की जय। अपने अपने माता पिता की जय, अपने अपने गुरु गोविंद की जय। आज की आनंद मंगल की जय। बोलो सतगुरुदेव की जय। साहेब बंदगी साहेब। बोलो हर हर महादेव। और आप मन से भी मोर निवेदन है कि यदि मोर बोल चाल में कोई प्रकार के बानी में गलती होइस होही, ओला माफी दो भाई।